बानी सन कोनो गीतन का कमी नहीं खे होड़ मचल बा लेकिन कुछ गीत ऐसा बा कि जकरा के लोग सुन ना सकेला कुछ गीत ऐसा बा कि जकरा के सब कोई बैठ के पूरा परिवार के लोग सुन सकेला तनी आवत बिया का बजाओ तारा कोनो लड़का के समझाओ दिया अपने लबहर के समझाओ दिया कहतिया कि मान जाना तो बड़ा बेकार हाल हो जाई तोहार का कहलस हारमोनियम बढ़ावत हो सब कहे लड़की कि दुआरा पर शासन जब से आइल बा दुआरा पर शासन जब से आइल बा साचु जान जिया डराइल बा साचु जान जिया डराइल बा अब छोड़ देना कोई मदार हो वांटेड में नाम तो हर आइल बा वांटेड में नाम तो हर आइल बा कि दुआरा पर शासन जब से आइल बा साचो जान जिया डराइल बा अब छोड़ देना कोई मदार हो वांटेड में नाम तो हर आइल बा लइका समझाओ तारे पगली कि जेले लागे ससुरार केस कागज के पाना मारब खोपड़ी में गोली हमर पाका निशाना लइका कहता ए मारब खोपड़ी में गोली हमर पाका निशाना बीट पकड़ा महेश विश्वकर्मा 1 मिनट भैया पूरा लंबा नाम बता के जाते हो तनी फिर से बता दा महेश विश्वकर्मा बारीपुर मंदिर ग्राम लोहरा पंपू सेठ जनरेटर मिस्त्री वाह 100 रुपया में पूरा नाम बोलवा गया बहुत बहुत धन्यवाद बा भैया के काहे का दुआरा पर शासन जब से आइल बा सच जान जिया डराइल बा अब छोड़ देना कोई मदार हो वांटेड में नाम तो हर आइल बा वांटेड में नाम तो हर आइल बा लइका कहे मारब खोपड़ी में गोली हमर पाका निशाना मारब खोपड़ी में गोली हमर पाका निशाना ए तोर मजनुआ रंगदार के तोर मजनुआ रंगदार के खाना दीवाना कैसा लगल अब तोर आत्मा के शांति मिल गई ना अरे जेल लागे ससुरार केस कागज के पाना जेल लागे ससुरार केस कागज के पाना
अरे वाह वाह वाह। और बिरहा के सुपरस्टार कलाकार अगर सम्राट के भी उपाधि दिया जाए तो कम लिखे काहे कि उसमें रुआ प्रथम विजेता रहे बिरहा के बाहुबली के धर्मेंद्र सोलंकी जी के ड्राइवर साहब। टेढ़िया अच्छा वाल्मीकि दूसर का बरिया के बोलवा लिया भैया 5 रुपया कमे दे दिया। 500 रुपया दे के आशीर्वाद दिल गई। बहुत बहुत प्रणाम। आशीर्वाद के कामना बात देखा बुलेट वाला लगा ला आए छे बिरहा।